नमस्कार प्रणाम हम सबके बीच नवल निराला और एक सॉन्ग लेके आइल बनी दर्द भरा सॉन्ग जो सोशल मीडिया पर ज़्यादा चर्चा बा। सॉन्ग वो हत्या के सॉन्ग को सॉरी हत्या के छोटू और आरती के बीच में जौन भइल बा लव स्टोरी के बारे में कैसे जान से मारल गइल बा बिजली के तार से। ताई वही पर गाना बा, सुनम बताएम जैसन भी लागी ताई सुनावा तनी इससे भी थोड़ा हमारा गौर बाज गइल बा। प्यारे कइले होला बाबा जब अपराध हो, दिल तू बनौल करे खातिर बर्बाद हो। प्यारे कइले होला बाबा जब अपराध हो, दिल तू बनौल करे खातिर बर्बाद हो।